प्रकाश, यदि अपना गांव समाज या पढ़ल लिखल आदमी से पूछल जाओ कि रउआ अपना बाल बच्चा के कहाँ पढ़ावे के चाहतनी, तो जानता रहो ओकर एके गो जवाब होखेला आ कि भैया हम तो अपना लड़का के जॉब पढ़ाएम तो कोनो प्राइवेट स्कूल में ही पढ़ाएम। ऐसे कि सरकारी स्कूल में पढ़ाई लिखाई होखबे ना करेला, पढ़ाई होखबे ना करेला। आउ अपना लड़का के प्राइवेट स्कूल में पढ़ाओ तटे, जब लड़का उनकर पढ़ लिख जाता पढ़ लिख के नौकरी करे खातिर तैयार हो जाता, तो उहे आदमी मालूम बा का कहताटे, सरकारी जॉब ढूंढता। ओकर बाद कहता कि काची कहला प्राइवेट जॉब में कुछ रखल बा, प्राइवेट स्कूल में ही पढ़ा के लोग सोचता सरकारी नौकरी करावे के। लेकिन सरकारी स्कूल में पढ़ा के सरकारी नौकरी करावे के नहीं चाहत। मैंने सरकारी स्कूल में पढ़ा के सरकारी नौकरी करावे के नहीं चाहत, मैंने प्राइवेट स्कूल में पढ़ा के सरकारी नौकरी करावे के चाहते थे, लेकिन प्राइवेट स्कूल में पढ़ा के प्राइवेट नौकरी करावे के नहीं चाहत। मानसा देखो, उहे लड़का जब सरकारी सेक्टर में जाता तो सही ढंग से समाज के कोनो काम, कल्याण वाला काम नहीं कर पावत, सही ढंग से केहू के सेवा नहीं दे पावत। तब लोग कहता कि पढ़ाई के कोनो मूल नहीं खे। देखो एगो अफसर बन गइलन, अफसर बनते कैसन माने काम करे लगलन। आदमी के मानसिकता कैसन हो गइल बा कि प्राइवेट स्कूल के टीचर लोग के कितना महीना बाटे, प्राइवेट स्कूल के टीचर लोग कितना, अरे 15 से 16 हजार के महीना बाटे। लेकिन सरकारी स्कूल में उहे टीचर लोग के 60 से 70 हजार के वेतन दियल जा रहल बा। तो उतना बढ़िया पढ़ के लोग आवता, कितना सारा ट्रेनिंग देता, टेस्ट होता, ओकरा बाद सरकारी में स्कूल में नियुक्ति होता। लेकिन फिर भी लोग, हमनी के जनता लोग ओकरा पे विश्वास नहीं करती। कैसन का समय चल रहा है यार कि सरकारी सेक्टर में तो जाए के चाहत नहीं, लेकिन सरकारी स्कूल में पढ़े के, सरकारी शिक्षा लेवे के चाहत नहीं कि हम। कैसन का समय चल रहा बा। समाज के प्रत्येक आदमी के यह मुद्दा पर आवाज उठावे के चाहिए कि यदि मानतनी सरकारी स्कूल में व्यवस्था ठीक नहीं है तो ओकर व्यवस्था अच्छा कैसे होगी, ओकर व्यवस्था बढ़िया कैसे होगी। ऐसे कि तारा पास तो पैसा बाटे, तू प्राइवेट स्कूल पढ़ाओ तरह, लेकिन तोहरे भाई बंधु के पास पैसा नहीं है तो उ जाता सरकारी स्कूल में पढ़े खातिर। अच्छा, तू जानता कि व्यवस्था ठीक नहीं है, ते ऊपर तू आवाज नहीं उठाओ। एक आवाज बने के पड़ी समाज में, एक आवाज के उठावे के पड़ी कि सरकारी स्कूल के व्यवस्था बढ़िया हो, ताकि आदमी अच्छा तरीके से, गरीब गुरबा होके चाहे धनी मनी आदमी होके, सब कोई एक साथ मिलके पढ़ लिख सके आ बच्चा आगे बढ़ सके। ई बात के रउआ लोग ज्यादा से ज्यादा कमेंट करी लो, ज्यादा से ज्यादा शेयर करी लो। थैंक यू, धन्यवाद।